वैलेंटाइन डे में गर्लफ्रेंड नहीं है तो उदास कार होथो? गांधी जयंती में गांधी बाबा घलो नहीं रहे। त जय जोहार संगवारी हो भाई, सोशल मीडिया में जम के वायरल होत हे ऋतिक भाई के वीडियो हो, जे छत्तीसगढ़ भाई धमाल मचात हे। सोशल मीडिया में पूरा आग लगात हे भाई के वीडियो। तो चला देखथन ओ वीडियो ला। 14 फरवरी के नहीं, 1 अप्रैल के प्रपोज करहूँ। मान गे त ठीक, अउ नहीं मानिस त त संगवारी, ऋतिक भाई के वीडियो ल देख के भाई कोई भी इंसान अपन हंसी रोक नहीं सकय। काबर कि भाई ये अतना बेहतरीन कॉमेडी वीडियो बनाथे भाई, जे खुद तो रोथे लेकिन दूसर आदमी ला हंसा देथे भाई। अतना टैलेंट है ऋतिक भाई के वीडियो में। त संगवारी, ऋतिक भाई अपन कॉमेडी वीडियो डालथे इंस्टाग्राम के रील में। ऋतिक भाई अपन इंस्टाग्राम आईडी खोले है कॉमेडी के वाइन्स नाम के, जेमा भाई 80,000 प्लस फॉलोअर कंप्लीट हो चुके हैं। त चला देखथन एकर कॉमेडी वीडियो। ए, लड़की मन के दिमाग ह घुटना में रहिथे न वो। हाँ, कई बार तो सही कहा था। त संगवारी, उम्मीद करथन कि भाई के वीडियो आप मन ला अच्छा ही लगिस होही। त ऐसे नया नया इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी आप मन बर नया वीडियो लेके आऊँ तो सबला पहले आप ला देखे के मौका मिले।